सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एमएलसी चुनाव लेल भाजपा पवन सिंह, संजय मयूख, अनिल कुमार ठाकुर आउ शीला प्रजापति के, तब जदयू निशांत कुमार, भारती मेहता, शिवानी देवी और लखन प्रसाद के उम्मीदवार बनौलक हे। लालू राबड़ी जेड प्लस सुरक्षा हटे से नाराज होके सभे सुरक्षाकर्मी के वापस लौटा देलन। भारत के आर्थिक वृद्धि दर 2025-26 में 7.7% रहल। ममता के टीएमसी अब सांसद भी टूट सकहत। पटना उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश पद के शपथ लेलन मीनाक्षी मदन राय। तमिलनाडु के भाजपा अध्यक्ष अन्नामलई भाजपा छोड़ के नया पार्टी के कैलन गठन। कल से विक्रमशिला पुल पर बेली ब्रिज के परिचालन शुरू हो जाए। मोहाली के एगो निजी कंपनी में अपन महिला सहकर्मी के प्रेमी छुरा मार के कर देलक हत्या। गोली चलवावे वाला खान सर पर एफआईआर दर्ज कर लेवल गेल है। पुलिस खान सर के गिरफ्तारी लेल उनका खोज रहल है। मुजफ्फरपुर के प्रसाद हॉस्पिटल के लाइसेंस रद्द कर देवल गेल। डॉक्टर समेत 3 आदमी के कैल गेल है गिरफ्तार। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हमरा बड़ी पसंद है, इलेल भारत के साथे करम डील। उन्हें रूसी राष्ट्रपति पुतिन कहलन कि सुखोई 57 लड़ाकू विमान भारत के साथे मिलके बनावल जाए। नाइजीरिया में 7 गो छात्र के अपहरण कर लेवल गेल है। गया जी ब्रह्मजोनी पहाड़ पर सीड बॉल फेंकल गेल है, जेकरा से ब्रह्मजोनी पहाड़ फिर से हरियर भरियर हो जाए। तिलैया डैम में नहाए के दौरान बोध गया के इंजीनियर अविनाश के हो गए मौत। निशा में धुत एगो पिकअप चालक कटारी हिल रोड में कैकन गो मोटरसाइकिल सवार राहगीर के धक्का मारल, बाद में पिकअप दुर्घटनाग्रस्त हो गए। लोग जोरियलन और पिकअप में लगा दिलन आग। पानी सप्लाई करे वाला जगह कंडी बाग में बंदूकधारी गोली चला के ढेरे सामान के लूटपाट कर लेलन। अब कुछ खेल के समाचार। नॉर्वे शतरंज में प्रज्ञानंदा गुकेश के हरा दिलन। 8 बच्छर बाद भारत और अफगानिस्तान के बीच हुए test match. Under 19 Asia hockey cup में भारत पाकिस्तान के हरा के फाइनल में जगह बना लेलक। उन्हें श्रीलंका के रुमेश 92.62 मीटर भाला फेंक के एगो नया रिकॉर्ड बनौलन है। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।